हेलो डियर स्टूडेंट्स, वेलकम टू केएसएम ट्यूटोरियल। आज आम अष्टम श्रेणी सरल ज्यामिति बही पंचम अध्याय परिमिति अनुशीलनी 5B नंबर 3 to 5 जाए आलोचना करिबा। देखो 3 नंबर B1 रे कोन अछि गोटिए वर्गचित्र बाहुर दैर्घ्य दिएछि 7 सेंटीमीटर हेले कर्णर दैर्घ्य निर्णय करो। तो देखो ए बी सी डी होजुडा वर्गचित्र बाहुर दैर्घ्य 7 सेंटीमीटर। तो हमें जानि जे कोन वर्गचित्र प्रत्येक बाहुर दैर्घ्य समान, त माने ए बी बाहु सहित बी सी बाहु सहित सी डी आ ए डी बाहु समान, प्रत्येक बाहुर दैर्घ्य समान, त माने प्रत्येक बाहुर दैर्घ्य केते हो 7 सेंटीमीटर हो। એટલે हमें कर्ण दैर्घ्य बाहर करबा, कर्ण की एटी बी डी एक तार दैर्घ्य हमें निर्णय करबा। तो देखो जदि वर्गचित्र कोन दिएछि बाहुर दैर्घ्य दिएछि, हम कर्ण दैर्घ्यटा केमति पाइबा ना हमें √2 * बाहुर दैर्घ्य जदि करि देबा हमें कर्ण दैर्घ्य पाइ दिबा। तो देखो गोटिए वर्गचित्र बाहुर दैर्घ्य 7 सेंटीमीटर अतः वर्गचित्र कर्ण दैर्घ्य समान √2 * बाहुर दैर्घ्य। तो √2 * बाहुटा केते, बाहुटा होछि 7 सेंटीमीटर, त माने √2 * 7 तो 7√2 सेंटीमीटर। तो निर्णय वर्गचित्र कर्ण दैर्घ्य केते ना 7√2 वर्ग सेंटीमीटर। ये होछि आंसर। देखो B2 टारे कोन अछि गोटिए वर्गचित्र कर्णर दैर्घ्य 18 सेंटीमीटर हेले बाहुर दैर्घ्य निर्णय करो कहिछि। तो देखो ए बी सी डी होजुडा वर्गचित्र कर्णर दैर्घ्य, कर्ण की एटी बी डी होछि कर्ण। ए कर्ण दैर्घ्य केते दिएछि 18 सेंटीमीटर दिएछि, हेले बाहुर दैर्घ्य हमें निर्णय करबा। तो देखो गोटिए वर्गचित्र कर्ण दैर्घ्य होछि 18 सेंटीमीटर अतः वर्गचित्र बाहुर दैर्घ्य समान कोन हो कर्णर दैर्घ्य विभक्त √2। कर्णर दैर्घ्य विभक्त केते हो √2 हो। तो कर्णटा केते दिएछि बी डी दिएछि 18, तो 18/√2 हैला। तो 18/√2 होची, तो √2 टा देखो हरर अछि, ये होची कोन ना ये होची हमरो अपरिमेय संख्या, जेतु √2 टा होची हरर अछि अपरिमेय संख्या। तो एटा परिमेय रूप रे परिप्रकाश करबा। तो परिमेय रूप रे परिप्रकाश केमति हेबो ना हमें हरर रे √2 गुणबा। जदि हम हरर रे √2 गुण करछे लघु रे हम √2 गुण करबा, तो 18 * √2/√2 * √2। तो 18 * √2 18√2/√2 * √2 केते ना 2, त माने 18√2/2। तो 2 रे काटि दबा 18 टा केते आछि 9, तो 9 * √2 होची 9√2 सेंटीमीटर। त माने वर्गचित्र बाहुर दैर्घ्य केते पाइ गेले हम 9√2 सेंटीमीटर, 9√2 सेंटीमीटर पाइ गेले। तो लिखि दबो तो ये निर्णय वर्गचित्र बाहुर दैर्घ्य होची 9√2 सेंटीमीटर। ये होची आंसर। तो देखो हमर 3 रो B3 रे कोन अछि देखो गोटिए वर्गचित्र कर्णर दैर्घ्य 22√2 सेंटीमीटर हेले एहार परिसीमा निर्णय करबा। तो देखो ए वर्गचित्र कोन दियैछि ए बी सी डी वर्गचित्र हैला कर्णर दैर्घ्य दियैछि माने बीडी दियैछि केते ना 22√2 सेंटीमीटर हेले यार में परिसीमा निर्णय करबा। तो देखो वर्गचित्र प्रत्येक बाहु दैर्घ्य समान कि नै, तो प्रत्येक बाहु दैर्घ्य समान, तो जे कर्ण दैर्घ्य दियैछि ले बाहु दैर्घ्य निर्णय करबा। तो बाहु दैर्घ्य जने पाइ दिबा हेले हम परिसीमा कहिछि माने परिसीमाटा वर्गचित्र परिसीमाटा केते पारिबो ना 4 गुणन बाहु दैर्घ्य करि देला माने ए वर्गचित्र परिसीमा पाइ दिबा कि नै। तो देखो वर्गचित्र कर्णर दैर्घ्य केते दियैछि ना 22√2 सेंटीमीटर अतः वर्गचित्र बाहुर दैर्घ्य केमति मिलबो ना कर्णर दैर्घ्य विभक्त √2 करबा। तो कर्णर दैर्घ्य केते दियैछि 22√2/√2। तो √2 कैंसिल हो गेला कि नै, तो 22 सेंटीमीटर आसी गेला कोन वर्गचित्र बाहुर दैर्घ्य। ये 22 प्रत्येक वर्गचित्र कोन प्रत्येक बाहुर दैर्घ्य समान कि नै, तेनु हमर बाहुर दैर्घ्य आसी गेला 22 सेंटीमीटर। तो देखो वर्गचित्र बाहुर दैर्घ्य 22 सेंटीमीटर आसी गेला, वर्गचित्र परिसीमा निर्णय करबा केमति निर्णय करबा ना बाहुर दैर्घ्य 4 * बाहुर दैर्घ्य बुझियला कि नै। तो एटा बाहुर दैर्घ्य केते दियैछि ना 22 सेंटीमीटर दियैछि। तो लिखि दबो एवं वर्गचित्र परिसीमा होछि 4 * बाहुर दैर्घ्य। तो 4 * बाहुर दैर्घ्य केते दियैछि 22 दियैछि, तो 4 * 22 माने 88 सेंटीमीटर। तो लिखि दबो तो ए कोन लिखबो निर्णय वर्गचित्र परिसीमा होछि 88 सेंटीमीटर। ये होछि आंसर। देखो 3 नंबर IV रे कोन अछि गोटिए वर्गचित्र बाहुर दैर्घ्य 2 सेंटीमीटर बढ़ी गले कर्ण केते सेंटीमीटर बढ़िबो हैला कि। तो देखो ए बी सी डी वर्गचित्र तो बाहुर दैर्घ्यटा केते होछि ना 2 सेंटीमीटर बढ़ि जिवो। तो देखो हम वर्गचित्र बाहुर जानि कोन ना प्रत्येक बाहुर दैर्घ्य समान बोली जानि छै। यदि हम प्रत्येक बाहुर दैर्घ्य मने कर हम प्रत्येक बाहुर दैर्घ्य नेबा a सेंटीमीटर, त माने हमर कर्ण दैर्घ्य केते हेबो √2 हेबो। √2 केमति जानली ना हम जानि कर्ण दैर्घ्य रो फॉर्मूलाटा कोन ना बाहुर दैर्घ्य * √2। त माने बाहुर जदि मु a सेंटीमीटर नेली त माने कर्ण दैर्घ्य केते हला बाहुर दैर्घ्य * √2, त माने a * √2 होची √2a हैला हैला कि। किंतु क्वेश्चन रे कोन कहछि गोटिए वर्गचित्र बाहुर दैर्घ्य 2 सेंटीमीटर बढ़ि जिवो, अर्थात जदि हम बाहुटा को दैर्घ्य a नेथिले
যদি আমি 2 সেন্টিমিটার পড়িছো মানে a প্लस 2 সেন্টিমিটার যদি হই ଯିବ ହେଲା କି ଦେଖ ଚିତ୍ରଟା ফার্স্ট বুঝি নিও তো a थिला तो बाहुर दৈর্ঘ্য केते हिची ना 2 सेंटीमीटर बढ़ी गले कर्णर दৈর্ঘ্য केते बढ़ी ଯିବ तो हम बाहुर दৈর্ঘ্যটা केते नितिले a नितिले तो 2 सेंटीमीटर बढ़ी गला माने a प्लस 2 सेंटीमीटर ही गला ला प्रत्येक जेतु बर्गजित तो प्रत्येक बाहुर दৈর্ঘ্য समान कि नहीं त माने प्रत्येक बाहुर दৈর্ঘ্য केते हला a प्लस 2 a प्लस 2 a प्लस 2 सेंटीमीटर हला बुझी हला तो हेले कर्ण दৈর্ঘ্য केते हेबो तो देखो जदि बर्गजित बाहुर दৈর্ঘ্য 2 सेंटीमीटर बढ़ी जो तो कर्ण दৈর্ঘ্য कोन माने बाहुर दৈর্ঘ্য केते हला त माने a प्लस 2 सेंटीमीटर हला जदि बाहुर दৈর্ঘ্য हम আমার বাহুর দৈর্ঘ্য কেতে ଥିଲା a সেন্টিমিটার ଥିଲା তো বাহুর দৈর্ঘ্য 2 সেন্টিমিটার পড়ি গলা তার মানে a + 2 সেন্টিমিটার হলা তো কর্ণ দৈর্ঘ্যটা কেতে হবে না দেখো বাহুর দৈর্ঘ্য গুণন √2 তার মানে a + 2 * √2 ই আসি গলা কোন বাহুর দৈর্ঘ্য তো কর্ণর দৈর্ঘ্যরে কেতে বৃদ্ধি হবে 2 সেন্টিমিটার বড়ি গলে কর্ণ দৈর্ঘ্যরে কেতে বৃদ্ধি হবে না দেখো আমার যেতলে বড়ি গেলা বড়ি যাই মানে যেতলে আমি বৃত্তর কর্ণ দৈর্ঘ্য যেতলে বড়ি গলা তো কর্ণ দৈর্ঘ্য কেতে হলা বৃত্তর যেতে বাহুটা বড়ি গলা কর্ণ দৈর্ঘ্য কেতে হলা না √2 * a + 2 হলা কি নাই सेमती जेतले हमर जेतले बर्गचित्र बाहु दৈর্ঘ্যটা बढ़ी नथिला એટલે કોણ દৈর্ঘ্য કેતલા ના √2a સેન્ટીમીટર थिला ता माने हम जेतेबेला बढ़ी जाईतिबा कोण दৈর্ঘ্যটা केते ना √2 * a + 2 2 सेंटीमीटर बढ़ी गला जेतले बाहुटा तो कोण दৈর্ঘ্যটা हला √2 * a + 2 ता माने ई √2 * a + 2 रे जेतेबेला हमर बढ़ी नथिला माने बर्गचित्र बाहु दৈর্ঘ্য जेतले बढ़ी नथिला तो कोण दৈর্ঘ্যটা केते थिला √2a थिला ता माने एटू एटा को माइनस करि देला माने हमें कोणर केते वृद्धि हला जानि पारबा कि नै बुझिला तो देखो सेटा केमती लेखबो केमती हला कि तो देखो मने करो बर्गचित्रर बाहुर दৈর্ঘ্য होची a सेंटीमीटर हला तो ले कर्णर दৈর্ঘ্য केते हेबो ना हम फॉर्मूला जानिछे बर्गचित्र जदि बाहुर दৈর্ঘ্য दत्त थिबो हले कर्णर दৈর্ঘ্য हबो बाहुर दৈর্ঘ্য * √2 तो बाहुर दৈর্ঘ্যটা हम मने करो केते नितिले a सेंटीमीटर नितिले ता माने a * √2 केते हला √2a सेंटीमीटर तो तापर क्वेश्चन में कहिछि देखो बर्गचित्रर बाहुर दৈর্ঘ্য 2 सेंटीमीटर बढ़ी गले बाहुर दৈর্ঘ্য केते हेबो a + 2 सेंटीमीटर हेबो बुझिला कि ना बाहु दৈর্ঘ্য a थिला a सेंटीमीटर थिला तो हम 2 सेंटीमीटर बढ़ी जिवो तो a + 2 सेंटीमीटर हे जिवो तो यदि बाहुर दৈর্ঘ্যটা a + 2 सेंटीमीटर हला कोण दৈর্ঘ্য केते हेबो ना बाहुर दৈর্ঘ্য * √2 तो बाहुर दৈর্ঘ্য केते हला a + 2 जेतेबेले बाहुर दৈর্ঘ্য a 2 सेंटीमीटर बढ़ी गला तो बाहुर दৈর্ঘ্য केते हला a + 2 सेंटीमीटर हला कि नै ता माने हमर एटा होची बाहुर दৈর্ঘ্য तेबे हला तो कोण दৈর্ঘ্য केते हेबो ना बाहुर दৈর্ঘ্য गुणन हमर केते हेबो √2 ता माने a + 2 * √2 तो कोण दৈর্ঘ্য केते हेबो √2 * a + 2 सेंटीमीटर तो कोण दৈর্ঘ্যরে केते वृद्धि होबा कोण दৈর্ঘ্যরে वृद्धि होबो समान केते ना केते बढ़ीची देखो 2 सेंटीमीटर बढ़ी गलारु कोण माने बाहुर दৈর্ঘ্যরে 2 सेंटीमीटर बढ़ी गलारु कोण दৈর্ঘ্য हेतिला √2 * a + 2 जेतले बाहुर दৈর্ঘ্য बढ़ी नथिला अर्थात बाहुर दৈর্ঘ্য हम a सेंटीमीटर नैतिले तबे कोण दৈর্ঘ্য केते थिला ना √2 a सेंटीमीटर थिला माइनस करि दबा बढ़ीतिबा कोण दৈর্ঘ্যरु हमें एक्चुअली जे कोण दৈর্ঘ্য थिला हला जेतले बढ़ी नथिला बर्गचित्र बाहु दৈর্ঘ্যटा से कोण दৈর্ঘ্য केते थिला √2a सेंटीमीटर थिला तो कोण दৈর্ঘ্যर वृद्धि हेबो माने √2 * a + 2 - √2a करि दबा देखो √2 * a √2 + 2 केते हेबो +2 √2 - √2a देखो +√2a - √2a कैंसिल हो गेला तो केते रहबो 2 √2 रहिला त माने 2 √2 वृद्धि हेबो कोण दৈর্ঘ্যरे केते वृद्धि हेबो 2 √2 सेंटीमीटर वृद्धि हेबो तो लिखिदेव अतए गोटे बर्गचित्र बाहुर दৈর্ঘ্য 2 सेंटीमीटर बढ़ी गले एहार कर्णर दৈর্ঘ্য केते बढ़ी जिवो ना 2 √2 सेंटीमीटर बढ़ीबो ये होची आंसर देखो 4 नंबर रे कोन अछि ना गोटे आयतचित्रर समकोण संलग्न बाहुद्वयर दৈর্ঘ্য दत्त अछि हेले कर्णर दৈর্ঘ্য निर्णय करो B1 अछि देखो 75 मीटर और 40 मीटर B2 रे अछि देखो 14 मीटर और 48 मीटर अछि तो देखो A B C D अछि आयतचित्र ए आयतचित्रर कोन अछि ना विपरीत बाहुर दৈর্ঘ্য कोन समान त माने AD बाहु सहित BC बाहु समान सेंति AB बाहु सहित की समान हबो CD बाहु समान हबो समकोण संलग्न आयतचित्र कोन प्रत्येक कोण समकोण कि नै आयतचित्र प्रत्येक कोण समकोण तो समकोण संलग्न बाहुद्वयर दৈর্ঘ্য दत्त अछि ए लागि त माने देखो ये 40 सेंटीमीटर हमर ए प्रस्थटा को नेबा 40 दৈর্ঘ্যটা को नेबा 75 तो ए समकोण संलग्न बाहु होची कि नै ते देखो समकोण संलग्न बाहु AB आ की होची BC समकोण संलग्न बाहु देखो AB आ AD सेंति समकोण संलग्न बाहु की होची हमर CD आ BC बुझियला तो ये होची हमर दৈর্ঘ্য ये होची प्रस्थ हला हम कोण बाहर करबा तो देखो जदी आयतचित्र दৈর্ঘ্য दिया आइतो दৈর্ঘ্য दिया आइची कि नै एटा प्रस्थ दिया आइची तो देखो दৈর্ঘ্য दिया आइतो बोले प्रस्थ भी दिया आइतो बोले कोणटा केमति पारिबो ना फार्मूला दिला कहितली बेसिक कांसेप्ट रे आयतचित्रर कोणर दৈর্ঘ্য समान होची √ओवर दৈর্ঘ্যर स्क्वायर प्लस प्रस्थर स्क्वायर करि देला माने आमे पाइ जिबा कोणटा बुझियला कि तो देखो आयतचित्रर समकोण संलग्न बाहुद्वयर दৈর্ঘ্য थाकन में 75 मीटर और 40 मीटर
অতএব আয়তক্ষেত্রর কর্ণর দৈর্ঘ্য সমান কোণ হবো রুট ওভার অফ দৈর্ঘ্যর স্কয়ার প্লাস প্রস্থর স্কয়ার। তো দৈর্ঘ্য কেতে দিয়েছি 75, 75 র স্কয়ার প্লাস প্রস্থ দিয়েছি 40, 40 র স্কয়ার। তো রুট ওভার অফ 75 র স্কয়ার কেতে হবো দেখো 5 র স্কয়ার 25, তো 7 7 7 র পরবর্তী সংখ্যা কেতে 8, তার মানে 7 * 8 কেতে না 56। তো 75 র স্কয়ার হচ্ছে কেতে না 5625 প্লাস 40 র স্কয়ার কেতে না 0 র স্কয়ার ডবল 2টা 0 র স্কয়ার কোন হবে ডবল 0 হয়ে যাবে 4 র স্কয়ার কেতে না 16, তার মানে 1600। তো কেতে হবে রুট ওভার অফ 5625 প্লাস 1600 মিশিলে কেতে আসবে রুট ওভার অফ 7225 ହେଲା 7225। তো দেখো রুট ওভার অফ 7225 ଅଛି দেখো তার রুট কেতে আসবে না 25 ର রুট ওভার কেতে 5, তো দেখো 72 ଅଛି 72 ର রুট ওভার কেতে হবে না দেখো আমি দেখো 8 নেবা 8 * 9 করলে কেতে হচ্ছে 8 র পরবর্তী সংখ্যা কেতে 9 72 হচ্ছে কি নাই ঠিক সেই করে দেখো 7 যদি 8 করবে কেতে হচ্ছে 56 হচ্ছে তো 72 হচ্ছে তার মানে কেতে 8 ଆଉ 9 গুণন করলে আমার 72 হচ্ছে কি নাই। তেমন আমি এটা সবটু সান 8 ଆଉ 9 যে আমি গুণন করছি সবটু সান কি না 8, তেমন আমি 8 নেবা। তো 85 ର 85 * 85 গুণি দেখো দেখো এতকি আসবে বুঝিলা কি নাই এটা শর্টকট মু বতেই দউছি ହେଲା কি। তো 7225 ର রুট ওভার হচ্ছে 85 ହେଲା কি যেহেতু একক মিটার আছে তার মানে 85 মিটার বুঝিলা কি। তো লিখি দেব অতএব নির্ণয় আয়তক্ষেত্রর কর্ণর দৈর্ঘ্য কেতে হচ্ছে 85 মিটার, তার মানে আমার এই বিডিটা কেতে পাইলে 85 মিটার পাইগলে বুঝি পারলা কি নাই। অতএব লিখি দেব সব অতএব লিখব বুঝিলা। দেখো 4 ର বিটুটারে ଅଛି ହେଲା কোন দিয়েছি না আমার আয়তক্ষেত্রর সমকোণ সংলগ্ন বাহু দ্বয়ের দৈর্ঘ্য দিয়া হইতিলা বিটুটারে কোন দিলা না 14 মিটার দিলা বিটুটারে কোশ্চেন কোন দিলা 14 মিটার দিলা ও কেতে 48 মিটার দিলা ହେଲା কি ଏ ହଉଛି ଆୟତଚିତ୍ରର ସମକୋଣ ସଂଲଗ୍ନ ବାହୁ ଦ୍ୱୟର ଦୈର୍ଘ୍ୟ ଦିଆଯାଇଥିଲା ହେଲା କି। ହେଲେ କର୍ଣ୍ଣର ଦୈର୍ଘ୍ୟ ଆମେ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା ମାନେ এই বিডিটা ଆମେ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା। ତ ଦେଖ ଏ ବି ସି ଡି ଆୟତକ୍ଷେତ୍ରର ହେଲା ଆମର ଏଡି ବାହୁ ସହିତ ବିପରୀତ ବାହୁର ଦୈର୍ଘ୍ୟ ସମାନ କି ନାହିଁ, ତାମାନେ ଏଡି ବାହୁ ସହିତ ବିସି ବାହୁ ସମାନ ଏ ବି ବାହୁ ସହିତ କିଏ ସମାନ ହେବ ସିଡି ବାହୁର ଦୈର୍ଘ୍ୟ ସମାନ ହେବ। তো দৈর্ঘ্যটা কেতে দৈর্ঘ্য দিয়েছি 48 মিটার প্রস্থ দিয়েছি কেতে না 14 মিটার, তার মানে বিসিটা হচ্ছে 48 মিটার মানে এডিটা হবে কেতে 48 মিটার হবে। তো প্রস্থ কি 14 মিটার মানে এবি সহিত সিডি হচ্ছে কেতে না 14 মিটার। তো দেখো কেমতি লিখব এলে আমি কর্ণটা বাহার করবা। তো দেখো কর্ণটা পাই ফর্মুলা কোন দিলা না যদি দৈর্ঘ্য প্রস্থ দিয়ে দিব কর্ণটা বাড়িব কেমতি না রুট ওভার অফ দৈর্ঘ্যর স্কয়ার প্লাস প্রস্থর স্কয়ার করে দিলা মানে আমি আয়তক্ষেত্রর কর্ণটা পাই দিবা। তো দেখো আয়তক্ষেত্রর সমকোণ সংলগ্ন বাহু দ্বয়ের দৈর্ঘ্য থাকে আমি 14 মিটার ও 48 মিটার। তো অতএব আয়তক্ষেত্রর কর্ণর দৈর্ঘ্য সমান কোন হবে না রুট ওভার অফ দৈর্ঘ্যর স্কয়ার প্লাস প্রস্থর স্কয়ার। তো রুট ওভার অফ দৈর্ঘ্যটাকে দিয়েছি 48 র স্কয়ার প্লাস প্রস্থকে দিয়েছি 14 র স্কয়ার। তো দেখো 48 র স্কয়ার কেতে না 2304 প্লাস 14 র স্কয়ার কেতে না 196। তো 2304 প্লাস 196 মিশলে কেতে হবে 2500। তো 2500 রুট ওভার কেতে না 50 মিটার, মানে 50 র স্কয়ার কেতে না 2500 কি নাই। তো নির্ণয় আয়তক্ষেত্রর কর্ণ দৈর্ঘ্য কেতে আমার 50 মিটার, 50 র স্কয়ার কেতে 2500 কি নাই। তো লিখি দেব তো নির্ণয় আয়তক্ষেত্রর কর্ণ দৈর্ঘ্য হচ্ছে 50 মিটার এ হচ্ছে आंसर। দেখো 5 নম্বরটারে কোন আছে না গোটিয়ে সমবাহু ত্রিভুজর পরিসীমা দিয়া হইছে 24 সেন্টিমিটার হেলি এহার উচ্চতা নির্ণয় করো। তো দেখো এ বি সি হচ্ছে সমবাহু ত্রিভুজর পরিসীমা দিয়া হইছে। পরিসীমা মানে কেমতি বাড়িব ত্রিভুজর না এ বি যুক্ত বি সি যুক্ত এ সি হেলে কোন হবে পরিসীমা কি নি টোটাল কোন তার বাউন্ডারি কইছে হেলা কি ত্রিভুজের বাউন্ডারি না এ বি যুক্ত বি সি যুক্ত এ সি কেতে দিয়েছি 24 সেন্টিমিটার দিয়েছি। যেহেতু এ বি সি হচ্ছে সমবাহু ত্রিভুজ তার মানে প্রত্যেক বাহু দৈর্ঘ্য সমান মানে এ বি বাহু সহিত বিসি বাহু দৈর্ঘ্য সমান বিসি বাহু দৈর্ঘ্য সহিত আমার এসি বাহু দৈর্ঘ্য সমান, তার মানে প্রত্যেক বাহু দৈর্ঘ্য কেতে হবে 8 সেন্টিমিটার 8 সেন্টিমিটার হবে। তো আমার পরিসীমা দিয়েছি মানে এ বি যুক্ত বিসি যুক্ত এসি দিয়েছি কেতে না 24। তার বাহুর দৈর্ঘ্য কেমতি পাইবা না পরিসীমা বাই 3 করে দিলে মানে বাহু দৈর্ঘ্য পাই যাবা বুঝিলা কি। যদি বাহুর দৈর্ঘ্য মিলি যাব হেলে আমার উচ্চতাটা মিলি যাব ফর্মুলা পকাইলে। তো দেখো সমবাহু ত্রিভুজের পরিসীমা কেতে দিয়েছি 24 সেন্টিমিটার। অতএব সমবাহু ত্রিভুজের বাহু দৈর্ঘ্যটা কেমতি পাইব না পরিসীমা বাই 3 করে দেবা কি পাই না সমবাহু ত্রিভুজের কেতে বাহু তিনটি বাহু তিনটি বাহুর দৈর্ঘ্য কোন হবে সমান, তাহলে পরিসীমা বাই 3 করে দিলে 24/3 মানে হচ্ছে 8 সেন্টিমিটার। মানে সমবাহু ত্রিভুজের প্রত্যেক বাহু দৈর্ঘ্য কেতে আসলা 8 সেন্টিমিটার। দেখো মিশে দেখো এ বি যুক্ত বিসি যুক্ত এসি মিশে দেখো 8 8 কেতে 16 16 8 কেতে 24 হচ্ছে কি নাই। তার মানে আমার সমবাহু ত্রিভুজের প্রত্যেক বাহু দৈর্ঘ্য কেতে আসলা 8 সেন্টিমিটার আসি গলা।
तो देखो समबाहु त्रिभुज बाहुर दैर्घ्य दिखाई उच्चतार फर्मुला कौन ना समबाहु त्रिभुज उच्चतार फर्मुला √3/2 इंटू बाहुर दैर्घ्य करदेला माने आम समबाहु त्रिभुजर उच्चता पाइबा। तो लिखिदेव तो समबाहु त्रिभुजर उच्चता समान कौन हम √3/2 इंटू बाहुर दैर्घ्य। तो √3/2 इंटू बाहुटा के 8 आसी कि नहीं तो √3/2 इंटू 8 करदे तो 8 को 2 रे भाग करले केते आसबो 4 आसबो कि नहीं 2 इंटू 4 होची तो 4 इंटू √3 होची केते ना 4√3 सेंटीमीटर। तो लिखि देबो तो समबाहु त्रिभुजर उच्चता होची 4√3 सेंटीमीटर होची आंसर। तो देखो तुम नंबर 5 दिन पूरा कंप्लीट हो गला। नेक्स्ट वीडियो रे हमें नंबर 6 रु आलोचना करबा। आशा करूची पिला माने वीडियो को बुझि पातिबो वीडियो को लाइक कमेंट सब्सक्राइब और शेयर करिवो तापर बेल आइकन को दबाई दबो जहा पर कि मोर वीडियो आसे नोटिफिकेशन पळेबो। थैंक यू।